बेनिन प्रोस्टेटिक हाइपरप्लासिया BPH के मतलब होला प्रोस्टेट ग्रंथि बढ़ल जवन की बढ़त उम्र के साथ बहुत सारा पुरुष में देखल जाला। एकरा चलते पुरुष के बहुत समस्या के सामना करे के पड़ेला, जैसे कि बार बार पेशाब टपकल चाहे पेशाब करे में दिक्कत। यह समस्या के इलाज खातिर बाजार में कुछ दवाई उपलब्ध बा जवन यह लक्षणन में राहत देला। आई यह दवाइयन के बारे में जानल जाव। एक अल्फा ब्लॉकर दवाई प्रोस्टेट अवुरी मूत्राशय के मांसपेशी के आराम देवेले, जवना से पेशाब कईल आसान हो जाला। ये दवाई BPH के अवुरी लक्षण में भी मदद करेले। सबसे ज्यादा इस्तेमाल होखे वाली दवाई अल्फा ब्लॉकर हा। तमसुलोसिन, अल्फुजोसिन, डॉक्साजोसिन ये दवाई हाई ब्लड प्रेशर में भी उपयोगी होखेला, काहे कि ये ब्लड प्रेशर कम करे के काम करेले। 2-5 अल्फा रिडक्टेज अवरोधक ये दवाई प्रोस्टेट के बढ़ावे वाला हार्मोन के कम कदेली, जवना से प्रोस्टेट के आकार सीमित हो जाला। ऐसे लक्षण में सुधार हो जाला। सबसे आम दवाई सबके नाव बा फाइनेस्टराइड, ड्यूटास्टेराइड। यह दवाई सबके काम करे में कुछ समय लाग सकेला, कबो कई महीना भी लाग सकेला। 3 कॉम्बिनेशन दवाएं कई बेर डॉक्टर अल्फा ब्लॉकर्स और 5 अल्फा रिडक्टेज इनहिबिटर्स दोनों के कॉम्बिनेशन लिखेले, काहे कि एक कॉम्बिनेशन से लक्षण से ज्यादा राहत मिल सकता। यो पुरुष खाती निमन बा जिनकर लक्षण बहुत गंभीर होखेला अवुरी जिनकर प्रोस्टेट बढ़ जाला। अपना दवाई के बारे में हमेशा अपना डॉक्टर से सलाह ली, ताकि आपके सही इलाज मिल सके। अगर रौरा पेशाब में लगातार परेशानी होखत बाभा रात में बार बार शौचालय जाए के पड़ेला त एकरा के नजरअंदाज मत करी। जल्दी से जल्दी डॉक्टर से सलाह ली।